संगत भावे, संतति संपत्ति सबही भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन नारायण समर्पयामि। अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे। हरे राम। थक गेन जात ला। चल, वही जगह लाबे। रघुवीर भाई, सब्जी रहा है। चल, आन बना रे, ब्लॉग रे, आन बनाबे। घर में। कोन में पूजा करबो? भाई, जगह बन जाए। चल, नहीं तो मैं पूजा कर लूँ। चला, चला, चला। पानी चला देना। अच्छा, अच्छा। ठीक है, इसे देना, देना। एक्शन। देना, देना। अब धर ले गेंद तो, ऐसे करे। पकड़ा एकदम। ए, गाड़ी निकाल, गाड़ी निकाल। गाड़ी निकाल, गाड़ी निकाल। चल रे। एक झलक तोर पाए खातिर किंदरत हंव तोर पारा। कतको झन मोला बइहा कहिथे, कहिथे आवारा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन के शूटिंग ह कंप्लीट हो चुके हे, बस थोड़ा सा बचे हे, ओला हमन करत हन। अउ बहुत धूप में आए हन, बहुत टाइम में आए हन, हमन के शूटिंग बहुत लेट में स्टार्ट होइस हे। अउ अभी हो गए कंप्लीट, थोड़ा सा बचे हो जाही। अउ बाकी देखे बर मत भूलहा, अउ मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो में ही आप मन पहली से जाके चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अउ मोर अउ अनुराग के जोड़ी कैसे हे एल्बम में, कमेंट में बता। एकदम मस्त। का बोलूँ, तो अब मैं आप मन सपोर्ट वपोर्ट करिहा बढ़िया। और कुछ नहीं। फर्स्ट है तो। मोर पहला एल्बम है, वो अच्छा सपोर्ट करिहा, वो शेयर करिहा दबा के, वो अच्छा है गाना। तो अगर हमन ला अउ देखे बर रही ना, तो इंस्टाग्राम में जाके कमेंट जरूर करिहा। फॉलो कर ली हमन ला। चला तो। तो चला संगवारी हो, बने रहा। फॉलो करा, लाइक, कमेंट, शेयर करा, ठीक। नीचे बढ़िया भाई, आसपास देखबे तो नीचे बढ़िया। ओ दे आगे कमाने वाला यहाँ घर बैठे बैठे खाबे। इधर आऊ सा, इधर आऊ सा, ए, ए, इधर आऊ सा। आंसू, आंसू। तह देखबे का वो धरी तू। ता? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन शूटिंग करत रहेन रुकधन भैया साथ, अउ हमन के पैकअप हो चुके हे। काबा अच्छा अच्छा सीन ले डारे हन हमन, एदे अंधियार हो गए हे, अउ फाइनल पैकअप हो गए हे। हो गए। हाँ, तो गोठियाना जी। तो तोत्ते कन गोठियाव, तो तुमन तो नहीं सुनत रहा, तत्ता बेल सुनावा, जल्दी सुनावा, तो हमन कहा कुछ। कहा ना कुछ जल्दी। ज्यादा कुछ नहीं कहा, अभी भूख बहुत लागत हे, सुबह से करत हन जाते। हाँ, खादा रहे, पूरा खादा रहे, ठगत ठगत खादा रहे, पूरा आलू में दबा हे। चला, धन्यवाद। Finally pack up.